जिन्नी मेहनत है भैन चो 500 रुपये घंटा भी पानी देवो ना किसी ने थोड़ा है भाई आई नु घुमा माड़ी जी और घुमा थोड़ी बस जो भाई नवीद हाँ भाई जिन्नी मेहनत है जिन्नी खपा है ना ਇਹ ਅੱਲਾ ਜਾਣਦਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਸੱਚਾ ਕਲਾਮ ਦਾ 350 ਲੈਂਦਾ ਸਹੀ ਲੈਂਦਾ ਸਿਆਣਾ ਸਹੀ ਲੈਂਦਾ 500 ਲਿਆ ਕਰੇ ਯਾਰ ਉਹ ਕਹਿ ਦਿਓ ਉਹਦੇ ਪੀਟਰ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਉਹਦਾ ਪੀਟਰ ਤੇ ਪਾਣੀ ਚੱਕਣ ਲੱਗੇ ਬਹੁਤ ਦੇਰ ਲਾ ਲਾ ਕੇ ਕੀ ਲੱਭਰੇ ਚੋਰੀ ਆ ਪਿਆ ਆ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਛੱਡ ਦੇ ਦੇਖ ਦਿਓ ਭੰਨ ਦਿਓ ਤੋੜ ਦਿਓ ਤੈਨੂੰ ਗੱਲ ਕਹਿ ਦੇਣੀ ਹੈ ਮੂੰਹ ਖੋਲ ਕੇ ਜੇ ਅਸੀਂ 500 ਘੰਟਾ ਕਰਨ ਲੱਗੇ ਤੂੰ ਵੀ ਕਰ ਲੈ ਅਗਲਾ ਤੇਰੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਨਹੀਂ ਅਸੀਂ 500 ਘੰਟਾ ਤੈਨੂੰ ਦਿਆ ਕਰਨਾ ਅਸੀਂ ਰੋ ਲਿਆ ਕਰਦਾ ਤੇ ਲੋਕਾਂ ਕੋਲ ਵੀ ਇੰਨਾ ਕਸੂਰ ਨਵੀਦ ਮਾਰੀ ਚਾਹ ਖਾਂਦੀ ਮੇਰੀ ਰੋਟੀ ਨਹੀਂ ਖਾਦੀ ਹੋਈ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਹੋਰ ਵੀ ਮੀਆਂ ਚੰਨ ਮੱਖਣਾ ਮੁੰਡੇ ਦੇ ਯਾਰ ਸਵੇਰ ਸਵੇਰ ਐਕਸੀਡੈਂਟ ਯਾਰ ਨਿੱਕੇ ਠੀਕ ਨੇ ਤੇਰੇ ਸਾਰੇ ਕਿੰਦਾ ਕੀ ਹੋਇਆ ਆਏ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਵੱਜਿਆ ਬਚ ਤਾਂ ਨਹੀਂ ਗਿਆ ਬਚ ਹੀ ਗਿਆ ਅੱਲਾ ਨੇ ਬਚਾ ਲਿਆ ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦਾ ਹਾਲਾਤ ਬੜਾ ਵਿਗੜ ਗਿਆ ਇਹ ਬਚ ਗਿਆ ਆਪਾਂ ਇਹ ਸਲਾਮਤ ਚਾਹੀਦਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਨਹੀਂ ਲੱਗਿਆ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਕਹਾਂਗੇ ਪੈਕ ਕਮਾ ਕੇ ਲਿਆ ਪੁੱਤਰਾ ਬਣਾਉਣਾ ਇਹ ਇਹਦੇ ਤੇ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਨਾ ਫੇਰ ਜਾ ਕੇ ਨਾ जिन्नी तेरे को 50 है ना उन्नी ख्याल है तो तू तो बहुत मंडी बैठा है टूर स्टार्ट करने से पहले मंडी से कोई शहर कुछ नहीं तू सुता है देख के डर सकदा ना मैं तेन जो दे के भाई बराबर टाइट कर क्यों तोड़ दे स्टार्ट तोड़ देगा शुक्र है पानी का आ गया यार आप पीटर देख के ना 2 मिनट आप ही कच्चा हो जाना है तू है यार जगह हां पाले खाने को के खा फिर आ मिट्टी विच पदर नहीं हुई हत्था ते किवें पास लग गए ने हम से आजकल की कर रहे हैं इतने भी ना 2 दिन हो गए 4 दिन साले 4 दिन हो गए माशाल्लाह बड़ी चंगी गल करते भाई ये जरा तुसी टोया ना थोड़ा जिहा इधर होर छिल लेना सी क्यों भाई हाल आ टोया इधर हो गया रूटर या डोरी कसी रूटर जाम हो गया डोरी करती थे धुआं मार जाएगी स्टार्ट तो बाद मार करना पीटर किंदा चक लेंदा बटू वाला ही है केड़े बटू वाला बटू पता नहीं केड़ा यार नहीं तक किन्ने जी बन गए ए वीरे मिलान तो नहीं उਵੇਂ ਚੱਕ ਕੇ उਵੇਂ ਜਾਂਦਾ ਬਣਾਵਾਂਗੇ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਮਸਲਾ ठीक है ठीक है तेल की एवरेज चेक की ठीक है एवरेज घंटा लीटर हां बस ये है कि नो जेकर ओए मैंने ओए नहीं कहना ना 2-3000 रुपए ਦਾ ਹੱਥ ਪੱਲਾ ਵੱਜੂਗਾ कोई नहीं वो तो फिर लाना पैसे ਇਹ ਪੀਟਰ ਠੀਕ ਹੈ और थोड़े पट्ठे हो जान ना क्या ਜਿਹੜੇ ਲਤਾੜੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਦੇ ਦਿਓ ਨਹੀਂ ਤੇ ਰੱਬੂ ਨਾਲ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਹੈ ਹੋ ਗਈ ਹਾਂ ਅਸੀਂ ਇੰਨੀ ਮਿਹਨਤ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਕਰ ਦਿੱਤੀ ਇੱਥੇ ਆਵੇ ਤੇ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਸਵਾਦ ਦੇ नहीं ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ 2 ਕਿਲੋ ਘੱਟ ਦੇਣੇ ਥੋੜੀ ਸਰੋਂ ਬਰਸੀਨ ਸਾਡਾ ਲੂਸਣ ਮਹਿੰਗਾ नहीं नहीं जिन्ने थके हुए ने ताड़े उन्हें कैसे भी टायर दिते जिन्ने साडे थके हो तुम टायर कहंदा एयर क्लीनर नहीं सारा एयर क्लीनर सारे एयर क्लीनर ही ने थे बंदे और थोड़ा पानी पानी ऐसा क्यों नहीं ओ कचरा है ने ना हो नहीं ने ਵਿੱਚ ਤਾਂ ਨਹੀਂ ਆਇਆ ਕਿਧਰੋਂ ਹੁਣ ਤਾਂ ਬਹੁਤ ਵੇਖਾਂਗੇ ਤਾਂ ਸ਼ੇਰਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਵੇ